एकरा के अथी करे बोलता नहीं हो गया सब तो एगो राजा के लड़की रहली तो शिव गुरु के शिष्या रहली। शिव गुरु के शिष्या रहली तो उ जहाँ तहाँ शिव चर्चा में जा शिव चर्चा में जा तो शिव चर्चा में जा तो चाचा ने सुनत नु जे जवन यहाँ हमनी के करन सन तवने हवा मिली। जौन यहाँ कोई हमनी के भूखा के खाना खियाए सन तो वहाँ भगवान के घर में मिली। जौन यहाँ दान पुण्य करम तो तवन हमनी के मिली। तो उ राजा रहलन तो उ राजा के अपना धने में मगन रहलन। उनका तो कोई भगवान से, कोई भूखा से, कोई गरीब से, कोई से मतलब ना रहे। वो अपना धन में रहलन। जेकरा रोज पेट भरत तो गरीब के मरम का जाने। तो उ जब तैयार के कहत अपना बाबूजी से, पिताजी से, जे पिताजी रौरा तो बहुत गरीब बानी, रौरा भिखार बानी, कंगाल बानी, रौरा बारे में हम बहुत सोचतन जे रौरा का खाएम, का पहनेम, कहाँ रहे। यही तो हम बहुत चिंता में बानी। उ कहता रहे जो बाप रे हमारा फिक्र में तू का बड़ू, हम दुनिया के राजा बानी। हमरा लगे ना जाने कितना रुपया बा, पैसा बा, खेत बाड़ी बा, हमरा लगे हाथी घोड़ा सोना चांदी सब भरल बानी। हमरा के तू कहत जरूर गरीब बानी, रोरा कहाँ से खाएम, कहाँ से पहनेम, कहाँ रहेम। है हमरा तो इतना संपत्ति बा, हमरे कई बार बार तू काहे कहत फेन कहीं चर्चा में जा तो सुन के आवत जे जौन यहाँ हमनी के करम के तौने मिली। यहाँ के धन इहमे रही, यहाँ जौन करम के तौन इहमे रही। जितना इन धन संपत्ति बा, हाथी घोड़ा कोठा हमारी जौन बा तौन इहमे खातिर बा, उहवा खातिर हमनी के दान पुण्य करे के पड़ी। तो देखी गुरु बहन तो फिर आके कह जे पिताजी रौरा बहुत गरीब बानी, रौरा ऐसा गरीब दुनिया में केहू नहीं थे। आ रौरा कहाँ रहेम, का खाएम, का पिएम, कैसे जाएम, हमरा बहुत चिंता बा। उ ये बतिया कह जे हमरा इतना संपत्ति आई हमरा के कहत जे रौरा गरीब बानी, रौरा का खाएम, रौरा का खाएम। अब यही बतिया के लेके एक दिन राजा साहब लगला पूछे जे ई बताओ जे हम इतना धन हमरा बढ़ले बा आ तब तू काहे कहत जे रौरा गरीब बानी, का खाएम, कहाँ रहेम, का पहनेम। तो समझावे तारी उनकर बेटी जे देखी ई जेतना राउर संपत्ति बा ई राउरी हमें खातिर बा, उहवा रौरा कुछ नहीं खे। यदि रौरा इतना संपत्ति बा तो कोई गरीब के दान करे, कोई भूखा के खियाए। यदि कहीं मंदिर उंदिर बनता वहाँ बनवा दे, कोई के दान पुण्य करे तौने रौरा उहवा होई। तो यही से हम कहतन जे रौरा जाए भगवान के घर में तो का खाए, कहाँ रहे, का पहने, रौरा के मानदान करी। यहाँ रौरा कोई के नहीं समझत तो वहाँ रौरा के समझी। तो अपना पिताजी के समझाओ तारी, कैसे समझाओ तारी। अरे बेली फूल लगवनिए पिताजी, चमेली फूल लगवनी, बेली फूल लगवनिए पिताजी, चमेली फूल लगवनी, कनैल के फूलाए पिताजी, काहे ना हो लगवनी, कनैल के फूलाए पिताजी, काहे ना हो लगवनी। कहतरी जे पिताजी अपना फूल लगवनी, बगीचा लगवनी आ एगो कनैल के फूल लगा देले रहती तब गुरु महादेव के चढ़ जाई, तरौरा धर्म हो जाई। तरौरा सब कुछ कहनी एगो महादेव के लिए एगो कनैल के फूल ना लगौनी। कहली जे अच्छा ई तो समझ में आ गई, अब दूसरा लाइन में चलो। तो का कहतरी, अरे कोठावा उठवनिए पिताजी, आ महला हो बनवनी, कोठावा उठवनिए पिताजी, आ महला हो बनवनी, आ गुरु के मंदिर पिताजी, काहे ना हो बनवनी।
पिताजी इतना है महल बनौनी 5 तला बिल्डिंग बनौनी ई रौरा हवे रही यदि इतना रौरा धन बात एगो गुरु के कहीं मंदिर छोटा से बनवा दिला रहती तब वहाँ भगवान के घर में रौरा महल मिली तो रौरा जाके रहते तब कहते रही कि तो समझ में आ गई आगे समझाव तो कहले रहे जे इतना जग परोजन हम सब करौनी हमारा के तू कहते रही जे गरीब बानी तो कहता रही जे जगावा करवनिए पिताजी परोजन हो करवनी जगावा करवनिए पिताजी परोजन हो करवनी आ गुरु के चारा चवाए पिताजी काहे ना हो करवनी गुरु के चारा चवाए पिताजी काहे ना हो करवनी कहतरी जे पिताजी रौरा तो बहुत जग परोजन कहनी लेकिन जौन रौरा करे तो चाही तो ना कहनी दुनिया खाइल पियल सब कुछ भाई लेकिन हमरा एगो महादेव जी के रौरा जग ना कहनी गुरु के चर्चा ना करौनी तहिरा और कौनो ही कही रौरा खातिर नहीं खे रौरा दुनिया खातिर सब कुछ कहनी बेटा खातिर बेटी खातिर संसार खातिर लेकिन रौरा महादेव खातिर गुरु खातिर अपना खातिर कुछ नहीं कहले यदि रौरा महादेव के करे एक दूसरे के समझे तब रौरा के गुरु जी समझियन तो कुछ अपना खातिर हमनी के करे के बा संसार खातिर तो करते बानी सन लेकिन अपना खातिर हमनी के का करे के बा ये कहीं हमनी के दान करतानी सब पुण्य करतानी सब महादेव के गुण गावतानी सब।